कमाल हो गया भाई। अरे मेरी बात सुन, तेरा के काम जुम्मे ला था मन्नै? तो घेर में भी तो काम में लाग रही हूँ मैं, सारे छानी वे ही हैं। कोई बात कोनी, माँ कर लेगी यो तो। आज आज की बात है यार, अगले के 10 फोन आ लिए, चाल। तो माँ भी तो काम में लाग रही है, इब हो गया, इब चालूं हूँ, नहा के अर बदल ल्यूँ लत्ते, के बात होगी? हाँ, मैं उड़ै जावां हाँ। अनिल होर के घर नै पार्टी कर रखी उसनै आज, सारे बुला रखे हैं। क्यां की पार्टी? ओहो माँ, तेरे तो याद ए कोनी रह्न्दी। अक जी करया कोनी करया? नू है, उसकी बहू के 15 साल में आस उम्मीद होई है, तो वो नू कहै है, इसे खुशी में म्हारे घर नै पार्टी है, जो निजी निजी मित्र हैं, सारे बुला रखे हैं। फिर जाया तू, तन्नै कौन नाटै सै? अगले नै स्पेशल कही है कि भाभी नै गेल आइए। इसनै? हाँ, इब नहा ल्यूँ माँ जाके ना, सारा काम हो गया घेर का। किते ना जाणा तन्नै, हो ली त्यार, तू सै के किते जाण जोगी? क्यां तै माँ, इसे माड़े बोल क्यां तै बोलण लाग रही है? अगले नै इतने प्यार तै बुलाई हूँ, अर तेरा बेटा गेल्या ले जाण की कहवै है, तो जाण दे माँ। यार, कितनी खुशी का मौका, अर थम आड़ै रोया पिट्टी करण लागे। एक बात तो सै माँ, तेरे पे बिट्टी क्यां कोनी जांदा? जो जिसा होगा ना, उसके बारे में बात कही जागी। झुंझल उठो, 360 पे उठो, अर इसनै ले जागा, अर जो उस बाळक के किमे हो गया, तो काल नै के बात उठेंगी, अक बांझ लुगाई थी। तेरे पे तो सवाल उठे ही उठेंगे। Our new लगा ले, आगे का तेरा राह भी बंद हो जाएगा। काम करे सेती, मोटे मुंह हो जाएंगे थारे। बणा ले बात अपणी ये, घड़ी जा कहाणियां नै। कहाणी कोनी है, हकीकत सै या। किम्मे कोनी होंदा। आए माँ, एक बात बता, 15 साल में भगवान नै उसकी भी सुणी है। 15 साल तै उसती भी किसे नै नू ताने मारे होंगे, तू बांझ सै, तू माँ ना बण सकती, पर भगवान नै सुणी ना उसकी। तू मेरे गेल्या इस तरह की व्यवहार क्यों करण लाग रही है? मेरी भी सुण लेगा वो। तो कद सुण लेगा? मैं मर जांगी जब। रहण दे, फालतू ना बोल्या करे। एक बात बताऊं के? आंसू गेरे जागी। मेरी बात किते की। माँ, एक तो माथा खराब ना कर मेरा। मन्नै तेरे ती किम्मे कोनी कहा, मन्नै रीना तै कहा कि तू चाल मेरी गेल्यां। तो कोनी जाया, मैं नाटगी नै, तू जा। तू इस घर में खुशी तै ना रहण दिए। घेटी में गूठा दे रखा मन्नै खुशी नै। तो ये इस तरह कचोद मारण लाग रही है ना, बेचारी के दिल पर लागा जाके ना, जे इसकी जगह तू होंदी तो। दिल पे तो मेरे भी लागे सै, मैं भी न्यू चाहूँ मेरे आंगण में पोता पोती किमे तो खेलै। आपे खेल जाएगा टेम सर, ठीक सै, घणी तावळ करण की जरूरत कोनी है। कितनी बेर आओ सै। क्यां खातर रोण लाग रही है? क्यां तै ना, ठीक हूँ मैं। किते ठीक कोनी है। माँ नै जितनी अकल है ना, उतनी माँ बरतण लाग रही है। 20 बार समझा ली मन्नै या। तो गलत भी के कहवै है? ठीक कहण लाग रही है तेरी माँ। अच्छा? बांझ सूं मैं। अर मन्नै मत लेके जाया कर इसी जगह पे। किसनै कही है तेरे ती अक तू बांझ सै, तू कदे माँ नहीं बण सकदी? माँ लाग रही है कहण, our new कह्या करै, बड्डे स्याणे कोई बात कहवै ना, वे गलत ना कह्या करते। ठीक ए कहंदी होगी तेरी माँ। के ठीक कहवै है, लुगाइयां ही बहकायोड़ी बोलै है, ऊं दिल की बुरी कोनी है। लेकिन या जो बहका है ना, या पत्थर नै ही पाड़ दिया करै है। अर किमे अपणी जिंदगी के हालात इसे हो रहे हैं। एक बात बताऊं तन्नै स्याणी, या जो औलाद है ना, इसका यो खामखा का मोह है। किसे माणस के अच्छे कर्म हो ना, तो उसके बुढ़ापे की रोटी बढ़िया हो जाए, अर नहीं तो इतनी भुंडी खराब माटी हो है, जिसका कोई हिसाब नहीं है। तू तो देखण लाग रही रोज काका के तमाशे। पांचों आंगली एक सी ना होती स्याणा, अर रोऊं तो मैं अपणे कर्मां नै हूँ। एक बात बता, ये कड़े गलत हैं? तू इनकी एकलौती औलाद सै, इनके के सपने कोनी अक उनके बेटे की नामना चालै, पोता पोती उनके आंगण में खेलै? माँ गलत कोनी, गलत मैं हूँ। एक बात आ, जिद मैं तेरे ती किम्मे कोनी कहंदा, तो तू माँ होर की सुण के क्यां खातर दिल पर लेके बैठ जाए? इन आंख्यां नै फुड़वाओगी अर दिखण तो हो जाएगा बंद। तो माँ गलत तो कोनी ना। गलत ए गलत पड़ी है यार, को अच्छी बात है? जे तेरी जगह मेरी भाण होंदी तो मेरी माँ इस तरह की बात कह देंदी, अर जे उसकी सासू इस तरह की बात कहंदी तो मेरी माँ सह लेंदी। ये उसे नै बेरा पाटा है जिसकी गेल्यां बणै है। तो बण तो इनकी गेल्यां भी रही ना स्याणा। किम्मे तो कोनी कहते हैं, मन्नै औलाद की जरूरत कोनी, मेरा दिल राखण खातर। किस माँ बाप नै जरूरत कोनी होंदी? किस माँ बाप के सपने कोनी होंदे कि उसनै भी कोई पापा कहवै, उसनै भी कोई माँ कहवै? मैं भी न्यू चाहूँ मेरी गोद हरी होवै, पर बेरा नी भगवान कौन से कर्मां की सजा देण लाग रहा मन्नै। कर्मां की सजा मेरे कारण मिलण लाग रही तन्नै। आपकी वजह तै कुछ कोनी हो रहा, कर्म तो मेरे माड़े हैं, मेरी वजह तै आपनै और भुगतना पड़ रहा है। तो नीचे चाल, अर तैयार हो ले गद्दणी तै। जाणा कोन जांदी किते। यार, मैं कहूँ ना। मैं कोन जांदी, जब कह दी मेरे तै मत कहिए रे। तो रीना, बाळकां आली बात ना करे। ईब गेर के आई थी दो हेल गोबर की, खावै हैं अर गोबर करी जा है। बेरा नी सारा दिन वे का माट ले बे। इनका क्यां तै मारण लाग रही तू? तो सारा दिन घेर के चक्कर काटी जाऊं के? तो के बात होगी? देखिए, एक हेल तो ही फेर कर दी अर दो इब गेर के आई थी, आधा घंटा भी कोनी होया है। अरे तो पापण, खावेंगी तो गोबर भी करेंगी, भसम कर ले पेट में उसने। कित लिकड़ के जा रहा था, एक आधी बै घर नै भी बड़ लिया करे, सारा दिन घर तै बाहर रहवै है। फिर एक काम कर ले ना, मेरे ही बेल घाल के उरे खूंटा कै बांध दे, काम ना जाण दिए किते। फिर किमे काम सै, वो मेरे तै भी बता सकै है, अक चोरी चारी करण लग गया, नू भी बता दे, कदे कल नै पुलिस आई खड़ी रहवै। तेरे बाप की मिल सै ना, उसमें चोरी करण जा रहा था। सारी हाण अड्डा बतलाणा। बाई, लड़ बाद में लियो, थोड़े रुपये दे दे मन्ने, कापी किताब लेणी है। हाँ ए, फिर मैं आड़ै नी थी, मेरे पै मांग लेंदी, अक यू न्यारा कैशियर लाग रहा आड़ै। सही कह है, तू मेरी जेब खाली करवा इतना है, इसके भी बटुआ में देख लिया करे। हाँ, वो तेरे धरे अलमारी में। भाभी, जे मैं तन्ने कहूँ अर, तो फिर तू याए बात कह, तेरे भाई नै आण दे, फिर ले जाइए। ए यार, दोनों बळ की बात राखै है, मन्नै बेरा इसका। तेरे भरोसे तो या पढ़ ली। अच्छा, तू ए ठा री है इसका सारा खर्चा फिर तो। मैं लोगां के खेत ठेके नै ठा के नुए मर लिया फिर तो। तड़कै नै या छोरी ब्याहणी भी है, वो खर्चा भी जोड़ राख्या होगा फिर तो तन्ने। घणी फालतू बकवास ना करे, नू भी देख ले छोरी धोरै खड़ी सै, न्यू के देखै है वे। एक बात तो है, सारा दिन लड़ाई बंद ना होवै थारी। न्यू नी देखो भी मन्ने के बोलण लाग रही हूँ। ठीक सै तो तेरे खाते में गेर दूंगा रुपये, नगद कोनी ले रहा मैं, अर या ले रही हो तो पूछ ले। हाय भाभी। बैंक में लाग रही है। ले रही होगी। ये बड़ी पूछै है तू, पहले नी पूछ लेंदी, इतनी तो किताब खरीद के भी उल्टी आ लेंदी। छोटा बाप की होगी के तू? एक बात बता, पहले पूछ लियो, पाछै पूछ लियो, के बात, इस घर में कोनी रहंदे आपां, तू के न्यारी है? अरे रुपये तो घर में तै जाणे होंगे, बेदळ है। जबान संभाल ले, कड़ै गाल दे सै, बेदळे। कर कर बात मत करे, कड़ै लंबे लंबे सांस भरै है। मारण रैपटा यो सांस ऊपर का ऊपर, नीचे का नीचे है। मेरा तो उए रह रहा काम कर कर के नै। भाई। हाँ, रोणा पड़ रहा, काम नै देख के तो रोणा पड़ रहा है। तू तो सोचे इन डांगरां नै बेच दियूं, मोल का दूध आड़ै डोलुआं में घलवाई जाइए। तन्ने कई नौकर लगवा राखे ना, वो कर कर के जा काम तो। तेरे बाप का भी तो करया करदी। फिर वो मेरे बाप का घर था, यू तेरे बाप का तेरे दुश्मन का घर है। यू तेरे बाप का था, तू करने आड़ै काम है। चुप हो जाओ। जमा ए लड़ाई कर ली तमने तो। भाभी, के, घर में रहवे तू, बाहर कोनी। हाँ, तो घर में रहूं, जब ये तो लड़ाई मन्नै करनी पड़ रही है। लोटे भर भर तो इसनै दूध चाहिए, हाण नै इसनै घी चाहिए, वो कोनी दिखदा, करता है वो। अच्छा, गोबर तो मैं ठाऊं, पड़ोसणां तै दिया लोटे भर भर के दूध, वो पी लेंगी। और कोई है के इस घर में? तामे होगे अर मैं हूँ। क्यों कलेश ठा रहे हो बेमतलब का? किसी दिन मेरे हाथ तै, या तो देख ली मन्नै। करो तो थारे खातर, नहीं करो थारे खातर। मन्नै यार, रुपये दे दे काढ के। रुपये दे दे, आजा। तन्नै तो बाद में देखूंगी, पहले छोरी नै संभाल लूं। है कि तू सरियाड़ा काम कर दी जिखा है। काट करया। पता के बुरा करया था। जाड्डा ही टेम बेरा ना कै दिन में ठीक होगा। अरे साली खोला भी भारी थी। जी के देख रहा पैर नै। तू के करे सै? डांगरां नै पाणी पियाया सै, तेरे के हो गया? जुत्ती हाथ में क्यां तै ले रहा है? अरे उड़ै ताश खेलां थे जोहड़ पे, अर खोला घुल पड़ी, उन्नै सींग फंसा लिया, आपसरी में छुटाण लाग्गे। न्यू बता, उल्टे कामां का ठेका तन्नै ले रख्या के? अरे मेरी सासू की, न्यू बता, जै किसे का डांगर पशु घुल जा अर उसनै छुटा दे, तो वो उल्टा काम है उसके? कोई मर जा नै, तो सब तै आगे उड़ै तू पावैगा अर पाछै तक रहवैगा। लड़ाई हो जा, तो सिर फुड़ाण नै आगे पावै, अर आज यो डांगरां आळा लेके आ गया। के बात? तन्नै ले ली हांडी जावां के हम ये? घणा कलेश तो करण की जरूरत कोनी, दर्द तो मेरा आगे हो रह्या सै। अरे न्यू बता, खुशी में तो सबे जां सैं ब्याह शादी में तो। अरे मरगत में जाए करें सैं किसे के, अर रोळा हो जाए तो दो भाइयां नै छुटाए भी करें सैं। तो गाम में एक तू ए माणस है, बाकी कोई कोन्या छुटाणिया? तन्नै तो मैं मैं दिखूं सूं, और भी जां सैं, सारे तेर ली ज्यूं घरां बड़ के कोन बैठे। घरां बड़ के बैठण आळी कौन सी बात सै? आजकल कोई किसे का कोनी। कोई हल्दी तेल का फुआ ल्या दे, गरम करके बांध ल्यूं, या चैं चैं तो तेरी न्यू ही चालदी रहेगी। अर यो दर्द घणा हो रह्या सै। तो दर्द करवा के आया सै तो बांध भी आपे ले, मन्नै ठेका ना ठा रख्या, घर का काम की कह दे तो तेरे माथे तोड़ी पड़ जा सै। अरे ठेका ही नहीं ठा रख्या तो फिर मेरे सिर पर भी क्यों चढ़ रही है? बांधणा ए मन्नै है तो तन्नै के जोर आवैगा? छो मन्नै न्यू आवै सै, घर आळे डांगर चाहे 3 दिन तिसाए खड़े रहो, मेरे सिवा कोई पाणी की बाल्टी कोन धरे इनके आगे। और बाहर बिराणे डांगरां के बीच में बड़दा हांडै तू। मैं तो घणे दिन कर लिया न खोलियां का, इब सारी उम्र करी जा के? और किसे का डांगर पशु घुल पड़े तो छुटाए दी कर, मन्नै बेरा था के आड़ै ये भैंस घुलेंगी। इब आगे नै हो ले, तन्नै तो तीसरे दिन का काम पा रहा यो। कोई बात कोनी, चाल, मैं अपणा आप आ जाऊंगा आस्ते आस्ते। ई रांड कै बुढ़ापा में सींग जामे सै, इसनै इब घुलण का बेरा पट्या सै। क्यों, इन्नै न्यू बेरा किमे कहता ए कोनी, छोरे हो रहे सैं बराबर के। फिर छोरे हो रहे तो बेमतलब की बात ना करया करूं मैं। आया छोरे आला, मन्नै डर लागै छोरयां का? कदे कोन बोली, डर तो के लागै सै, वो तेरे कानी हो रहे, तेरे वर्गे सैं, नहीं तू तो के बोल ज्या, तन्नै एक डोगम में पाधरी कर दूं मैं। बेटे हम जा लिए। देख ले, सारा हारा सिलक गया, पाणी ताते की कही थी। ए महाराणी, कित चली? माँ, वो बरती हूँ ना, आज एक बार मंदिर में जा के आऊँ। मंदिर में जाण तै कुछ कोन्या हो, आच्छे कर्म करे। उड़ै माता मंदिर में बाळक ले ना बैठी जांदी, तेरी गोदी में दे देगी। माँ, सारी हाण ये बोली ताने क्यों मारया करै? Our new कह्या करै, ऊपरले के घर में देर है, अंधेर नहीं माँ। वारी सवेरी मेरी भी सुणेगा वो। तेरी ना सुणे राम, जब डॉक्टरां नै कह दी अक तेरा बाळक कोन्या हो, तू बांझ थी, बांझ सै अर बांझ ए रहवैगी। अर ये थाळी नै तो धर दे, अर पाणी ताता धर दे मेरे खातर। तो माँ, पाणी ताता धर के चली जाऊंगी मंदिर में, बरती हूँ मैं। अर जब पहले बता देवे ना माँ, तो मैं नहाण की टाळ मार देऊँ, तेरा ही घाल देऊँ पहले। ले एक बार पकड़, मैं घालूँ, धरूँ। के ले रही है? जब कोनी जाणा तन्नै? मंदिर में जाऊँ थी, वो माँ नाटै है, उनका कोन जाणा। क्यों बे माँ? तो मंदिर में के धरया सै, के ले आओगी न्यारा ए? एक बात था मेरे ती, तू मंदिर में जांदी कोन कदे? जाऊं सूं मैं तो। फिर इब या चली जाओगी तो तेरे के दिक्कत सै? तो मंदिर में जाण तै भी औलाद कोन्या मिलै, या बात इसनै समझणी चाहिए ना। फिर तू ही मंदिर में क्या खातर जाया कर, तन्नै कौन सी औलाद चाहिए, तेरे तो सै है। मैं तो राम के नाम लेण जाया करूं, दो घड़ी सत्संग सुण आऊं। फिर या गाल बकण जा है। या काम तै बचती जा सै। शांति, जाया जा। पाणी। पाणी आपे धर लेगी माँ, के दिक्कत होगी, मैं धर दूंगा। फिर सारा काम जब तू ए करै था, तो क्या खातर ब्याह के ल्याया था इस मनहूस नै? रे ना, मन्नै तेरे ती कुछ कह्या है? जा तू मंदिर में, करके आ दर्शन भगवान के। माँ की तो न्यू आदत खराब हो रही है भौंकण की। इसनै सिर पर बिठा ले, या स्यामी बोलण लाग जाएगी मेरे फेरे। धक्का देने बुलवाण ला रही है तू। क्यों धक्का नहीं सी, मैंने क्या कह दिया? सारा दिन औलाद औलाद का रट लगा रख्या है, किमे और भी होगा इस झुंड में? आ कोनी चाहना? तो और तो बुढ़ापे में के चाह्या करै, पोता पोती ए चाह्या करै सै। एक बात बताऊं के, किसे का माथा में कोनी लिख रख्या अक इसका आंधे सै तो बाळक होणे हैं, अक इसका बुढ़ापा में होणे हैं, ठीक सै? अरे तेरी धर्म की बेटी सै, अपणा छाती कै लगा के राख तू। गोली मारूं सूं मैं इसका छाती कै लगाण नै। तेरा बुढ़ापा ठीक कट जाएगा ना, मेरी चिंता करने की जरूरत नहीं है। मन्नै इस घर का वारिस चाहिए। बुढ़ापा, बुढ़ापा पोता पोतियां का सहारा कट्या करै सै। उननै खिलावां, जी राजी होवै, बाहर भी ले जावां पकड़ के आंगली। पर तू ना समझै इस बात नै टिंगर। अच्छी ढाल समझूं मैं। अर मैं जिस हिसाब तै समझूं, तू उस हिसाब तै कद्दे भी कोन समझ पावै। के समझ रह्या तू? मन्नै भी समझा दे फेर। तेरी समस्या समाधान सै माँ मेरे धोरै। एक काम कर ल्यां, हाँ, अनाथ आश्रम में तै कोई बाळक गोद ले ल्यां, तन्नै पोता मिल जाएगा अर इन्ना की टेंशन खत्म हो जाएगी अर उस बाळक की जिंदगी संवर जाएगी माँ। बता। मन्नै दूसरा गू पाळण का ठेका ना ले रख्या। इस घर का वारिस चाहिए, तेरा खून है। बहम की दवाई कोनी होंदी माँ, अर बड्डी स्याणी है, किमे सोच समझ है। अरे माँ, छोटे छोटे जाक्क, तू उनती बता, किसका बेरा सै, उन्नै नू कोन बेरा कुण म्हारी माँ सै, कुण म्हारा बाप सै। इस घर में आ जाएगा, उती नाम मिल जाएगा अर इस घर नै वंश मिल जाएगा। मिल रहा वंश। मन्नै तो इस घर का ए खून चाहिए। दूसरा गू आड़ै लेके ना आ जाइए, ना मेरे तै बुरी ना जाण जाइए टिंगर फेर। उस मेरे मामा कै थैली किसकी चढ़वाई तन्नै? उस पर नाम लिख रखा था अक थारे खानदान का खून सै, लाग रह्या फद्दू काटणे। अच्छा, फद्दू भी मैं ही काटूं हूँ? और के? तू नू ना सोचिए, माँ नू कहण लाग रही, बता दी है, इस बात पर गौर कर लिए। अरे औलाद का बेरा कोनी होंदा, कौन सी अच्छी लिकड़ जा, कौन सी नहीं, सोच ल्यो। आपका तो चाहे अच्छा लिकड़ो चाहे न्याऊ। रीना ती फालतू कहने की किमे जरूरत नहीं है। अर मैं इस घर में आऊं ना, मन्नै या बात नहीं सुणी जा आगे तै, नहीं कहाणी और किमे बन जाएगी, अच्छी ढाल। के बन जाएगी? मेरे घेटी में गूंठा दे दे फेर, निरभाग है। ले, रांड नै दो दो ताखड़े धर राखे, चाट सै या काची पड़ी है। इसका के करेगा? क्यां तै उघाड़न लाग रहा सै, सीळी हो जाएगी। अरे मैं तो आग देखूं था, होक्का भरण खातर है। तेरी इसके नीचे गोष्टी को लगावड़ी ढंग तै, या चाट काची पड़ी सै, ताखड़े दो दो ढकै सै तू इसके। ऊं तो दूर तै तन्नै कोनी बेरा पाटै, या तेरा हाथ ही दे दूं इसमें, बेरा पाट जाएगा, आंच सै कोन्या। रांड है, मन्नै तो मार की राजी सै, तू करण आळे काम ना करिए, हाथ बाळै इतणे, न्यू कोन के ल्या आग बाळ दियो, होक्का भर लिए। सूण सामण की दो पहर री सूं, के चाहवै ये भी कर दूं के मैं? करे राखी मेरे नाम की, सारी हाण कहता आओ कोनी कोई धोरै, आवै तो घुलण आवै सै, कदे ढंग तै बतलावै सै? मैं तो बतला के घणी राजी हूँ, अर इन टंट्यां तो छोड़ दे, घर कानी भी ध्यान दे ले किमे। घरां के आग लाग गई बे? आग लाग गई, कसर भी ना रह रही। वो बहू टिंगर नै सिखा दे सै, न्यू बोल्या अनाथ आश्रम में तो गोद ल्याऊंगा, अर इस ताईं बांझ बूंझ कहण की जरूरत ना है, किमे बात होई या भी। सही ए तो कह सै, किसे बाळक की जिंदगी सुधर ज्यागी, आप ही नै खिलाण नै पा ज्यागा, अर तेरी बोलती बंद हो ज्यागी। मेरी तो बोलती बंद कर देगा ये गाम के रे। काल नै थूकेंगे अक बिगाना गऊ पाळण लाग रहा है, अर वो बड़ा होगा जिब उसके ऊं कान भर देंगे, अक तू इनका कोनी, फेर वो ऊं सार सार के जूत मारेगा। चाला हो गया भाई, जिदे तो कणे न्यू कही सै, लुगाई की बुद्धि घुटन्यां में हो सै। पर आच्छी बात सै, अर गाम कै आग लागण दे, तू तेरे घर ही शांति चाहवै सै कोनी, अर बड्डा हो के उसके कान भरेंगे, इतणै तू आड़ै पीढ़ा घाली बैठी रहेगी के, आप ही तो ना हो ल्यांगे। मेरी बात सुण ले, मेरे जिंदे जी मैं तो ल्याण ना दूं, एक तलाक तै, सोच ले या बात भी। तो फेर एक काम करे, इस घर ही शांति कोनी आण दे तू, खुद ए गळ में जेवड़ा घाल ज्या, पंडा छूटा म्हारा भी। क्यों घाल जाऊं जेवड़ा? हैं? गए बीते की सूं मैं जमाए, मर जाऊं, मेरे में कमी हो जब मरे। अर तो हम ही गए बीते सां के, म्हारला घर नै क्यों नचाई मारै सै तू? मैं किते नचाई ना मार दी, मन्नै इस घर का वारिस चाहिए, अपणा ए खून चाहिए रे, कोई जरूरत ना फालतू उनकी हिमायत लेण की। हिमायत ए, मैं तो खूब राजी जो छोरा ल्यावैगा तो, अर मन्नै पूछैगा तो न्यू कहूंगा बेटा ल्या। तो इस ढूंढ में बड़ण ए कोन दूं, बाहर रहियो बाबू अर बेटा अर बहू सारे। तू ढूंढ गेल तै ल्याई थी, तेरे बाप का सै, बड़ण कोन दे तू। मेरे बाप का ना हो, ठीक सै, मेरा हक सै, ब्याही आ री सूं मैं, भाज के ना बड़ री मैं। हक सै, हक सै। मेरा ना कल बड़ै थी जिद के सब तै गेल ना खड़ी थी। अरे कोई बात तो ढंग की कर लिया करे। सारी अकल तो थमनै ए सै। जै इन लुगाइयां तै इतना दिमाग हो ना रे, तो घर चालदा हो तो माणसां नै कोई कोन पूछे। माणस ए कोन्या पूछण जोगे। जिस घर में लुगाई की चालण लाग जा ना, वो बसे कोन करे। जिदे तो रोज खुंड बाजै सै, क्यूं रांड के हाथ में चौधर आगी, मेरी तो सुणे कोनी। तेरी के ना सुणी, यो ढूंढ लियो बस गया फेरे। पर अगले तो आंट लागे ना तेरा जम्मा न्यू बिंडा फंस गया, यो काम उस बिना कोनी होवे। जिद आवै सै मेरे धोरै नहीं, मेरी कदे कुछ करी ना तै। तन्नै कौण सी मेरी मेर ले ली फेरे, दूणे और सिलगाई जागा लड़ाई है ने। बेरा नी किसा आदमी सै दुनिया के, वाए बात सै, माणस है ना लुगाइयां की मेर लिया करे। यो मेरा दुश्मन हो रहा है एक किस्म का। देख कितनी खुश हो रही है, क्या रहा है इसमें? भाभी, तन्नै के लेणा है? तेरा काम कर नी। इसमें माथा मारण लाग रही, उरले कानी माथा मार ले ना किमे आ जाएगा। आगे घर जावेगी, काम आवेगा, ना तो न्यू कहेंगे, माँ तो थी कोनी, भाभी नै किमे सिखाया कोनी। मन्नै इसा काम की जरूरत कोनी। रही आगे की बात, इसा घर में ब्याह कराऊंगी जड़ै कोई काम ना करना पड़े। हाँ, सपने लेणे छोड़ दे, हकीकत में आ जा। न्यू कह्या करें, छोरी का भाग में कदे भी सुख कोन्या, अर कित्ते भी चली जाइए, उड़ै करके तो खाणा पड़ेगा। देख भाभी, अपणे भाग अपणे धोरै है, आगे की आगे देखांगे। क्यों टेंशन ठा रही है तू? मन्नै तो टेंशन ठाणी पड़ेगी। आगे जाके वो तेरी सासू गाळ देगी ना, वो सारी मेरे लागेंगी। रोज की रोज आड़ै पंचायत आवैगी, अच्छी लागेगी? बस रहण दे, किते तो पंचायत आंदी नी। इबे के ब्याह कर दिया, अर करवाणा भी कोनी 2-3 साल मन्नै। पढ़ाई पूरी करनी है, फिर नौकरी लाग जाऊंगी। मेरे बराबर का देखूंगी छोरा, जड़ै काम ही ना करना पड़े, दोनों नौकरी करांगे। सही सै, सारा दिन फोन में बड़ी रही है, लागी न्यू है नौकरी, एक आधी किताब उठावे के। भाभी, तन्नै न्यू बेरा है, कॉलेज में फर्स्ट रहूं मैं, अर तू किसी बात करण लाग रही है? फिर यू घर का काम भी सीख ले, इसमें भी फर्स्ट आ जा। थोड़ी घणी देर तो मन्नै टेम मिले, थोड़ी घणी देर फोन देखूं, उसे में तू खामखा ही। न्यूए कहूँ हूँ, जितना थोड़ा बहुत टाइम मिले ना, घर का काम सीख ले, क्यों मन्नै भी आगे जाके कमाण लाग रही सै। ठीक सै तो सिखा दिया कर। हाँ, फिर तो राजी होगी। यो ना सीखूं मैं, घर का काम कह्या मन्नै। ए, उस रीना नै देख ले, सारा काम आवे है, कौन सा ही काम में लगा ले, सारा में को लिकड़ जावेगी। बस बेचारी का के करां, किस्मत ए माड़ी सै। एक उसनै आस औलाद दे देवे ना, तो क्या ना किसे की सुणनी पड़े बेचारी नै। ठीक है भाभी, कोई बात नहीं, आगे तै तेरे नै सारा काम करवाऊंगी मैं। चंपा, मैं तन्नै नू ना कहंदी अक तू मेरा काम करवा, मैं तो नू कहूँ हूँ, तू काम सीख ले, तेरा आगे जाके काम आवेगा। कल तन्नै नू ना पूछणी पड़े, आए माँ, रोटी क्यूकर बनाणी है, आ री, यू काम नू क्यूकर करणा पड़े है। ठीक है, तो इब कह दी, बार बार कहे जाएगी के? मुंह ना बना के बैठे, ठीक सै? इब न्यू बता दे, कौन सा काम बच रहा है जो मैं कर ल्यूं? इब तो सारा कर लिया। जब मैं काम करूँ ना, तो बस धोरै खड़ी खड़ी देखी जाया कर, आ जावेगा और फिर कर लिए थोड़ा बहुत। ले फिर, कर सिलाई, मैं तेरी सिलाई ए देखूंगी पहले। चल, मन्नै तेरे तै किमे बात करनी। हाँ माँ, बोल। बैठ जा। क्या हो गया? एक बात बता, तन्नै 10-12 साल हो गए आई नै, आज तक मन्नै तेरे तै किमे मांग्या है? ना माँ, कुछ ना मांग्या। तो आज तेरे तै किमे मांगू तो देगी मन्नै? माँ, जो बस में बात होगी तो मैं जरूर दूंगी, और जो बस की बात ना होगी माँ, उस चीज की हामी क्यूकर भरूंगी मैं? बस की तो तेरी है वा बात, अर तू ए कर सकै यो काम। तो माँ बता नै, काम की बात है तो नाटूं कोनी किसे काम नै। इस बात का तो तन्नै बेरा सै अक तू कदे माँ ना बण सकै, इस घर की वंशबेल ना चला सकै। हाँ माँ, दाऊं ढाळ जाणू हूँ अर कुछ कर भी ना सकती, बहुत लाचार हो रही हूँ माँ। कर तो बहुत कुछ सकै तू। माँ, मैं कुछ समझी कोनी, के करण की बात कह रही है? मेरे छोरे का सब मजाक बणावै, ताने मारै, अक यो बेऔलाद्या ए मर ज्यागा। इसा चाहवै है के तू? ना माँ, मैं इसा क्यों चाहूँगी? मेरे तो खुद दुख है इस बात का। मैं भी न्यू चाहूँ हूँ कि इनकै औलाद होवै, इननै भी कोई पापा कहवै, तमनै भी दादा दादी कहण आळा होवै कोई। मैं के चाहती कोन्या माँ। चाहवै है ना, तो एक काम और कर दे, प्रदीप का दूसरा ब्याह करवा दे। माँ, किसी बात करण लाग रही है? मेरे होंदे सोंदे दूसरा ब्याह? वे इस बात खातर कदे भी राजी कोनी होवै। माणस नै राजी करणा तो लुगाई के हाथ में बात होवै है। अर जै तन्नै यो डर सै अक दूसरी कोई आवगी, किसी आवगी, तो उसका भी इलाज सै। तेरी बेबे रही, उस्से नै ल्या। इस बात तै तो मन्नै भी इतराज कोनी, अर इस तै फालतू मैं किमे कर भी नहीं सकदी। माँ, के कहण लाग रही है? एक लुगाई के होंदे सोंदे मैं अपणे आदमी खातर अपणी बाहण का हाथ क्यूकर मांग लूंगी? मांग क्यों ना सकती? अर तू कोनी चाहवै के मेरा छोरा खुश रहवै? सोचण का टेम कोनी यो, फैसला लेण का टेम सै। तेरी बाहण की ए कहूँ हूँ, अर तू भी खुश रहगी, हम भी खुश रहवांगे, इस घर का वारिस मिल ज्यागा। चिंता क्या नाम की है, बता? एक बात कहूँ, मानो तो? बोल। अर तेरी बात नहीं मानूंगा तो और किसकी मानूंगा? देख, मन्नै एक चीज सोची है, रोज की रोज घर में कलेश होया रहे है ना, बाळक नै लेके नै। हाँ। बाळक ना होते, बाळक ना होते, माँ भी परेशान, बाबू भी परेशान, दिक्कत तो आपनै भी होती होगी। तो मन्नै इस चीज का समाधान काढ़्या है एक। के समाधान काढ़्या है? अरे, मैं तो माँ ना बण सकती, आप तो बाबू बण सको हो ना, बोहड़ के ब्याह करवा ल्यो। के बोली तू? एक बार हट के बोलिए। न्यू कहूँ थी, दूसरा ब्याह करवा ले। इस जबान का ताला लगा लिए, दोबारा नहीं खुलनी चाहिए या, नहीं तो मेरा मरे का मुंह देखेगी तू। हाँ, हाँ, इस चीज की और कसर रह रही थी, ये और बट्टा लवा दिए। एक छोरा था, उसनै और खागी। मर जा जाके नै जा। के गलत कहूँ, न्यू तो बता दे मन्नै। तू कोन्या बोलदी, जै तू बोलदी होंदी ना, तो अपनी जबान तै ये शब्द कोन्या काढ़ रहे। या जिसनै आग लगा रखी है ना, वो अपणा मतलब सिरा के लगाण लाग रहे हैं। क्यां का मतलब? अपणे कोई मतलब ना काढ़्या करें, अपणे कोई बात कहवै ना तो अच्छे खातर कह्या करें। अर चल, किसे नै कही भी है मेरे तै, तो म्हारे अच्छे खातर कही है, तू सोचे मत ना। अर किसे इसी ऐरी गैरी छोरी तै ब्याह ना करवाऊं, मेरी छोटी बेबे का हाथ मांग के आऊंगी तेरे खातर। अरे डूब के मर जा तू। अरे अपणी भाण का तू हक नै खाण लाग रही, अपणा भाण की जीवन की जड़ काटण लाग रही, वा तेरे तै 10 साल छोटी। अर उसका पल्ले तो के हो गया? कोई दिक्कत आली बात कोनी, वा हंसी खुशी मेरे खातर रिश्ते की हाँ भर लेगी। तू हाँ कर दे बस, मैं बात कर लूंगी मेरे भाई तै भी, मेरी भाभी तै भी, मेरी बेबे तै भी। मतलब ए नहीं। तू अड़ियल है ना, तेरे तै घणी अड़ियल हूँ मैं। तेरा तो बेरा नहीं, तू किमे करेगा कि नहीं करेगा, मैं जरूर मर जांगी। क्या करेगी तू इस औलाद का? क्यों, चाहिए मन्नै औलाद, मन्नै भी चाहिए कोई मेरे तै भी माँ कह के नै बोले। अच्छा। और बाण का हो जाएगा तो वो मेरा ही तो होगा। ये भाण इतनी दुश्मन बनती देखी तन्नै, कितनी कितनी कहाणी बन रही, तन्नै देखी कोनी के कदे आज तक? पांचों आंगली एक सी कोनी होया करती, ठीक सै? अर चल, मेरी बाण की गेल्या मेरी दुश्मनी हो जाएगी, मेरे वा तो खट्टा हो जाएगी, कम से कम तू तो बाप बन जाएगा, तेरे तो औलाद हो जाएगी, घर नै तो वारिस मिल जाएगा। तू समझण की कोशिश कर रही ना, खराब माटी हो जाएगी तेरी भी, मेरी भी। समझ, मन्नै समझ राखी है, और कोई रास्ता कोनी। तू रुको दान अनाथ आश्रम तै ले लेंगे, कोनी चाहिए घर क्यां नै, तेरा वंश चाहिए, तेरा वारिस चाहिए, तेरा खून चाहिए उननै। मेरा खून मैं कोन्या दूं। तो कोई बात कोनी, देखूंगी कितने दिन ती अड़्या रहेगा इस बात पे। तन्नै हाँ भरनी ए पड़ेगी। मैं कोनी भरदा। तो ठीक सै, मेरा मरा मुंह देखेगा तू, देख लिए। बालक कोनी है तू, इस तरह छोटी छोटी बातां में। आच्छी बावली है। दूसरे की सुन के ना अर के दर्द नहीं मान ले है। नू कोनी बेरा अक जो तूफान इस जिंदगी में आओगा, उस तूफान का नुकसान के होगा। क्यों धूल ठा दी? इसने तो छोड़ दे, चाय बना ल्या, थोड़ी पी लेंगे। तो या झाड़ू अधम में छोड़ दी, भूंडी कोनी लागेगी गाल के स्यामी? अर तन्ने न्यू कोनी दिखे, यो बैठ्या इसके मैं धूल जा सै। धूल जाण ना मैं किते आंधले भर भर रेत के बगाण लाग रही ना, काम मैं करूँ सूं किमे ना किमे, ना करूँ तो न्यू कह दे काम कोनी करे किमे। मन्ने थारे ते एक बात करनी है। के बात करनी है? ये झाड़ू धर दे माँ। अरे तो बोल, सुणन लाग रही सूं मैं तो, बोल, के कह था? थाम नू चाहो के कि मैं रीना ने लेके किते बाहर चल्या जाऊं? हम इसा क्यों चाहवां थे बेटा? हमने के थाम भूंडे लागो सो? जे थाम नू नहीं चाहते तो इस ढूंढ में यो मेरा दूसरा ब्याह का जिक्रा कुकर आ गया? मन्ने के बेरा, मन्ने क्यां तै पूछण लाग रहा भाई? घणी स्याणी ना बणा माँ, आच्छी ढाल जाणू हूँ तन्ने। अरे तो मन्ने तो किमे कही भी कोनी किसे ताई भी। फिर तेरी माँ का कहे तै के हो है? बात तो इसकी भी ठीक लागी मन्ने। तेरी मर्जी, जुकर तू चाहोगा न्यू हो जाएगा। बाबू, मेरी मर्जी कोनी, मैं रीना गेल्या बहुत खुश हूँ। मन्ने किसे औलाद की कोई चाहना नहीं है। अरे तन्ने चाहना कोनी होगी, माँ बाप कानी भी तो देख, हम भी तो न्यू चाहवां सां, यो आंगण हरया भरया दिखे, इसमें भी बालक रोंदे हांडे। बढ़िया समाधान होण लग रहा था, अनाथ आश्रम तै बच्चा आण लग रहा था, सारे बिघन की खाट मेरी माँ इसने आग लगा के सब किमे बंद करवा दिया। अरे मन्ने किमे कोनी कही, और जब वा बात इस कहण लाग रही सै, तो फिर तेरे के आंट सै, जब अगली चाहण लाग रही सै? वा या बात बेरा क्यां तै कहवै है? उसकै तन्ने मरोड़ी चढ़ा रखी है, ठीक है, उसने तो तेरा नाम कोनी लिया, लेकिन मैं तेरा सीधम सीध नाम लेण लाग रहा हूँ। तो बेटा गलत नाम ले सै। इतनी भली तो कोनी तू, किमे ना किमे तो सिखाई पाओगी नहीं, उस बहू की एकली की हिम्मत कोनी। यो खामखा का ठेकरा मेरा सिर फोड़न की जरूरत ना है, थमने जो करना हो ना वो कर ल्यो, मन्ने तो कहना ही छोड़ दिया इस ढूंढ में। बाबू, तू इस घर का बड्डा है, तू माँ ने समझा बाबू, जिंदगी का सत्यानाश हो जाएगा, जीण के खाने कोन्या बचां फिर। इसकी मानोगे ना तो दुख पाओगे। मैं तो न्यू कहूँ सूं, जो तू चाहवे और रीना चाहवे ना, वो ही बनेगा। या तो हटकी कहेगी ना, तो भी मैं धमकाई दूंगा। थारी जिंदगी का फैसला थमने लेना सै। तो बाबू, मन्ने फैसला ले राख्या है कि जो जिंदगी मेरी जीण लाग रही है नी, या बीतण लाग रही है, मैं इससे में बहुत खुश हूँ। अर बाबू, दोबारा तो इस घर में यो जिक्रा नहीं होना चाहिए, या जिम्मेवारी थारी होगी। बेटा, चिंता ना करे, तेरा बाबू तेरे गेली सै, तेरी माँ तो हटकी तन्ने ताना दे कोनी। के बात प्रदीप है, उदास क्यां तै बैठा है? भाई, मेरी जिंदगी की खुशी चली गई, अर इब उदास ही रहना पड़ेगा मन्ने। खुशी चली गई? के हो गया इसा? भाई, 24 घंटे घर में रांधण खाण मच रहा है। ये बात तेरी भाभी है, 4-5 दिन हो गए उसने बिस्तर का सहारा ले रही है, ना किमे खांदी ना पींदी, ना बोले। मेरे तो समझ में नहीं आंदी, किस तरह कुकर फैसला लिया जावे और किस तरह नहीं। अरे फिर पूछ ले, बीमार समार हो तो दवाई दुआ ल्यावांगे, ले मैं चल पड़ूंगा, गेल गाड़ी ले आऊंगा। अस्पताल का रोग कोन्या भाई यो, यो तो रोग ए और किमे है। आप पे तो न्यू कह बोल्या बीमार हो रही है, और अस्पताल का भी रोग कोनी, और क्यां का रोग हो गया इसा? वा मेरा दूसरा ब्याह करवाने की कहवै है। ना भाई प्रदीप, ब्याह आला तो गलत है। अरे मैं यही समझाण लाग रहा हूँ, कोनी मानदी, नकटी हो रही है। न्यू कह है, मेरा कारण इस घर की कुढ़ी मुकण लाग रही है। और मैं न्यू चाहूँ हूँ कि मेरी भाण ने मैं उरे ले आऊँ, और जिस तरह इस घर की वंश बेल चल जाएगी, हम खुश रहे, तेरा हमारे में के आंटन। भाई प्रदीप है, सै तो वा भी साची, फेर वा क्यूं ती बेरा कोनी। अक ईब तो वा उस बल सोचे है, और वा कहाणी उल्टे बल पड़गी, फेर वा उस बल काली होगी थी। अरे मैं यह बात समझाण खातर कोशिश करण लाग रहा हूँ, लेकिन भाई वा तो समझदी ही कोन्या, अपनी अपनी पीटण लाग रही है। वो तो यो एक्शन लेना गलत है भाई प्रदीप है, बाकी काका काकी पे पूछ ले। और वो भी एक बात और है प्रदीप है, भाई भी कोन तेरे तो दूसरा भाई, जो उसका करके औलाद चाल जे रहे, ये तो औलाद भी कोन चाल सकदी। एक बात है यार, औलाद औलाद हो रही है, न्यू हमारे घर में हो रही है, न्यू तू लाग गया विचार सुनाण। औलाद का इंसान ने सहारा जिद्दे मिलता हो, जिद उसके अच्छे कर्म होंगे। के हमारा इसी न्याऊ औलाद पैदा हो जाए जो खराब मट्टी कर दे हमारी, के फायदा है फिर उसका? भाई, वो तो आगे की बात होवे है। शुरू में तो आपां न्यूए सोचां हां, अक वंश बेल चाल जा अपनी। कोई बात ना भाई, मैं तेरे धोरै तो न्यू आया था कि मेरा मित्र प्यारा है, बचपन का साथी है, मन्नै कोए अच्छी बात बतावैगा, लेकिन तू भी उन्हें आले रास्ते पर चालै है। तो भाई, मैं बुरी बात के बताऊं हूँ, या तो होंदी आई सदा तै, इब इसकै ना होंदे। और ठीक है, एक बात और सै, या किते बाहर की थोड़ी ल्यावै है, खुद की बेबे नै ल्यावै है। ठीक सै भाई। कोई ना, मैं भी आऊंगा, काका काकी गेल मैं भी बतला के जाऊंगा। रीना, उठ एक बार, गोली ले ले एक या। खड़ी हो। मन्नै कोनी लेणा किमे भी। बकवास नहीं करया करै हैं, 4-5 दिन हो गए तन्नै। चला जा आड़ै तै, कोनी लेणी मन्नै गोली दवाई किमे भी, ना मन्नै तेरे तै बात करनी है। बालक तो है कोनी तू। तो बालक तू भी कोनी, जो खामखा की जिद पकड़ के बैठा है। यार, मैं जिद मेरा है, सच्ची पकड़ रहा हूँ। और तन्नै उस टेम के बारे में बताण ला रहा हूँ मैं, जो इस घर में आण आला है, क्योंकि तू उसे राह पे चाल रही है। जो टाइम किसी ने देख्या ना हो ना, कोई इंसान उसके बारे में बता ना सकता। और मैं जो टाइम देखण लाग रही हूँ ना, उसके बारे में तन्नै बताऊँ, तेरे मेरी बात तो समझ में ना आती, और तू न्यू चाहवै मैं तेरी बात नै समझूं, क्यों? अगर तू मेरी बात मान लेगी ना, तो जो अपना प्यार सै ना, यो न्यू का न्यू रहोगा स्याणी। और न्यू कह्या करै ना, अक खुद में नहीं बीत रही हो तो जगत में तो बीत्योड़ी का बेरा हो है, तो मन्नै ये हालात देख राखे हैं। ये जो मौसी चून की बुरी हो ना, ये न्यू होया करै है। जिद एक इंसान के जिंदगी में दो लुगाई हो जाए ना, तो इतनी खराब माटी हो जाया करै स्याणी, कुकरे भी कोनी संगवाई जावा जिंदगी। और तेरे तै यह बात मैं कहने ला रहा हूँ, तू भी मान जा, ना जिद्दी पकड़े। मौसी चून की वा बुरी हो है, जिसनै हम जाणते भी ना हो, पिछाणते भी ना हो। अरे मैं तो मेरी सगी बाहण नै ल्याण की बात करूं, अरे इसा कुछ भी कोनी होवै, दोनों बाहणां में बहुत प्यार है म्हारै। थारा यो प्यार इतना ही है जितना तम एक छत के नीचे नहीं हो। जिस दिन वा इस घर में आ जाएगी ना और तेरी आंख्यां के स्यामी रहने लग जाएगी, उस दिन यो प्यार नफरत में बदल दोनों आण कोन लगेगी। इसा कुछ कोनी होवै है, ये प्रवचन मत देवै मेरे तै, ठीक सै? और मैं मर जाऊंगी जब तो ब्याह करेगा ना दूसरा, कोई बात ना, फिर मेरे मरण की बाट देख, मैं ना खाऊं कुछ भी, ना लूं गोली दवाई, है, मन्नै यो दुख ना तो दिखेगा। अच्छी भगवान धोरै चली जाऊंगी, फिर किमे करिए तू, चाहे ब्याह करवाइए चाहे ना करवाइए, कुछ करिए चाहे। जिद इंसान पागल हो जाया करै ना, वो किसे की कोनी सुण्या करदा, चाहे उसनै कोई भी समझांदा तो हो। तू पागल हो रहा है के इब? तू किसे की भी ना सुनता। मैं पागल हो रहा हूँ यार। और है तू पागल, तू घर क्यां की सुनता है, तू मेरी सुनता ना। अरे सुणन वाली बात सुणी जाया करै रीना, ये तो गलत की कहूँ मैं? तू परेशान कोनी? तू कोनी चाहता बाप बनना? कोनी चाहता। तू कोनी चाहता दुनिया की ताने सुणे तू रोज की रोज, अक उनकी मुंह बंद हो जा। फालतू बकवास करण लाग रहा, चला जा फिर। मैं इतना भी निर्दयी नहीं हूँ कि मैं अपनी खुशी खातर तेरी खुशियां गला घोट दूं। हाँ, देखिए कितनी खुश हूँ मैं। खुश रख रहा ना तू मन्नै, तेरी उस हामी में मेरी खुशी होगी जो तू देना नहीं चाहता मेरे ती। ठीक सै तो, तन्नै यो ही मंजूर है ना, तू जीती और मैं हारया। पक्का ने? हैं? ठीक सै। भोले, तू दुखी ना होवे, जो फैसला मैंने लिया ना, उसमें दोनों की खुशी है। कुछ घटी बधी कोनी होवे, तू देखिए तो सब कुछ ठीक हो जाएगा, सब कुछ ठीक हो जाएगा। कोई बात कोनी रीना, के ठीक होगा और के गलत होगा, यो समय के गर्भ में है, इसका किसे नै कोनी बेरा होंदा। तू फालतू ना सोचे बस, मैं कल मेरे भाई घर के जाऊंगी और मेरी बेबे का हाथ मांग के आऊंगी तेरे खातर। दे गोली, गोली भी लेऊंगी, रोटी भी खाऊंगी।